हाँ बाबू, अरे तू टेंशन मत ले, तोन ढाढ़न लिया ही, तू काई करती मत आए, अतना प्यार करती हो तू छोची, कुन करा कर, मैं हद से ज्यादा प्यार करती हूँ ना भाई। हाँ, हाँ, एकदम, एकदम। समझ नहीं आइस, लेकिन एकदम। मइके जाएगी? जा निकल, अभी निकल और अपना जम्मो सामान को जोर के लेके जा। तेरा एक ठो कपड़ा लत्ता क्या, एक ठो चेंदरा भी नहीं बांचना चाहिए। छत्तीसगढ़िया ने मन अड़हेच समझ। उठाइए ना। औरत का चक्कर बाबू भैया। समझ रहे हो? जैसे पिछले बर्थडे मोला मारे रहो भदभदोना कुकुर असन, वैसने यहू ल मारना है साले ला। हाँ भाई, मारना है। वेल डन। जैसे वो अंदर ही ते लाइट ला बंद कर देबे। पहली मुटका मैं मारूं साले ला। भाई, आवाज, अबे लाइट ला बंद कर रे। अबे इतना पान तो कोई कुकुर नहीं मारे साले हो। तो चुप तो टूरा। महू जाहू ममा घर। जाना भरुआ। यार, ते मोर से जब भी मिले बर आथस, ते दारू पी के काबर आथस? अरे पगली, प्यार में नशा होथे, पता है ना? हाँ, नशा तो होथे। हाँ, तो ओकरे सेती उतारा मार के आथों। अरे फॉलो तो दुनिया करथे मोर जान, शुक्रिया तो मन ला जेमन डेली अनफॉलो करथे। नौरी से बात हो गई। हमर पारंपरिक संस्कृति के पहचान, आप जम्मो संगवारी मन ला पोला के नंगत अकन बधाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बॉडी वाला हैप्पी पोला। छोटे, हाउ आर you? छत्तीसगढ़िया। बिल्कुल सही। वो देख लेते हैं ना। बड़े वाले मच्छर चाब दे रिहिस का, कॉलेज नहीं आथस? बड़े वाला मच्छर नहीं पगली, कल तोर बहनी से मिले गए रहे तभी नहीं आया हूँ। भड़वा। धपा दे, धपा दे। साले दिखात नहीं है, बिहनिया बिहनिया पीट रहे हैं। का करबे भाई, मजबूरी है यार। तोर का के मजबूरी बे? तोर गर्लफ्रेंड छोड़ के भाग गे का? अरे गर्लफ्रेंड उर्लफ्रेंड कोई नहीं छोड़े, बस एक ढक्कन है गाँव। ढक्कन गंवा गे ठीक है भैया, एल मार लेथन जल्दी, नहीं फिर शीशी गंवाई प्रॉब्लम। चल, चल, बढ़िया। तोर दाई फलान ढेकान, you understand, भाग निपोरी।